पता, मैं तेरे बारे सोच रहा सी, तेरा फोन आ गया, मैंने यकीन नहीं आया। दोबारा बोली, मैं नीलम बोलूं? रे नीलम ही बोलूं, पर थारा नाम तो आज ताई पूछा ही कोनी। कोच साहब बोलूं तो मन्ने मेरे कॉलेज आला कोच इमेजिन होवे सै, 55 साल का टकला अर भूंडा। के नाम सै थारा? मेरा नाम शिवजोत। वैसे मैंने मेरे अपने सारे कोच साहब ही कहंदे जी। कोच साहब, तू म्हारे घर आ सके के? आ सकदा जी, मिसिंग you to. दसो कदों आना है? काल आ जाओ तो बढ़िया है। नहीं, नहीं, कल तो कित्थे आया नहीं, कल तो मैनू बहुत काम नहीं। मैं करदा, अज ही आ जा। यो तो फिर बहुत ही बढ़िया है। ठीक। आ जाओ फिर। ओ मिलन नू बेकरार। आ तुसीं फोन रखो जी, मैं गड्डी चुक्कां। आ ओए, आ हुंदी आ सच्ची मुहब्बत। दिलां नू दिलां दी राह, रूहां दे कनैक्शन। मैं ओहनू इत्थे याद कर रहा ते ओहने मैनू घर सद लिया। चलिए, कपड़े शपड़े पाइए, चल उठ, चपले। हाँ, पाई मासा। रूम फ्रेशनर लाया कर, लग्या सेंट दा। ओए, दस, सोहना लग रहा। ले। गेट ओही खोलेगी ना ओए? तैनू की लगदा? मेरे हिसाब नाल ते भाभी नू खोलना चाहिदा, हैं? आजा, आजा। चलो जी। राम राम जी। राम राम जी। आ जाओ। हरामखोर, के लाग्या तन्ने? चूरू जाके छुप जाऊंगा? ना, ना गुरुजी। अर मन्ने बेरा ना पाटेगा, हैं? ढेड़ के बीच कन्याकुमारी भी जाके छुप जांदा ना, तो लिकाड़ लांदा तन्ने ढूंढ करके। मान सिंह नै हल्के में ले रहा है। हाँ, आओ सरदार जी, राम राम। सत श्री अकाल। सत श्री अकाल जी। चल भाई, जाण दे इसने, छोड़ दे। नहीं, नहीं अंकल जी, कटिंग तो पूरी कर लो, इदां बड़ा भैड़ा लगणा ने। ना, ना, हेयर कटिंग नहीं करवा रहे। यो गंजा करके 400 जूते मारने थे सर पे, और काला मुंह करके गधे पे बिठा के पूरे गांव में घुमाना था इसको। इब आप आ गए, खुशी का दिन है, मेरा गुस्सा ठंडा हो गया, जाण दे इसने। वो तो ठीक है जी। ए भाई साहब, उन्होंने कोई चोरी चोरी की थी होनी है, है ना? ना, ना, जे चोरी चारी करी होती तो मैं इसके दो जूते मार के छोड़ देता, पर ये हरामखोर मेरी छोरी को I love you बोल रहा, बताओ। ये फूल किसके वास्ते लाए हो भाई? अच्छा बेटा सुन, पहलवानां ने भी दूध दे दिए सारां ने। ये मेहमान बाद में है, पहलवान पहला है। पापा टेंशन ना लो, नेकी आण लाग रहा दूध लेके। हाँ, ठीक है। ओ चुक ला, तैनू ते दुध पीते बिना नींद नहीं आउंदी। ले आओ। नहीं वीरे, thank you. ओ नहीं, नहीं, फड़ाओ भाई, फड़ाओ। ले नहीं वीरे, जाओ यार, तुसीं। अच्छा। वो लेके आओगी तो फेर ही पीऊंगा। वो क्यों आओगी? आओगी लेके। के बात, कोई पहलवान नाट गया के दूध पीण तै? ना, पहलवान तो सारा दूध पीण लाग रहा सै। एक और छोरा है, पहलवान कोन लागे, पर बैठण कती पहलवानां गेल लाग रहा सै। मैं कहना दस लाली कित्थे, नहीं तो मैं तेरी धौण तू आड़े के कर रहा सै? मैं ना जी दुध लेण आया सी, मैनू ना दुध तों बिना रात नूं नींद नहीं आउंदी जी। पहलों नाट्या क्यों था? नाट्या की जी? रे, पहलों दूध पीण तै ना क्यों करी थी? ना, ना, मैं ना नहीं कीती। मैं बस छोटी इलायची पा के बाळां धुआण नू कह्या सीगा जी। ससुराल में रख्या के? हाँ जी। हैं? नहीं, नहीं, एक्चुअली ना, मैनू प्लेन दूध वधिया नहीं लगदा जी। अच्छा, नखरे तो बहुत भर रहे तेरे में। जो तन्ने चंगा लागेगा, वा कोनी होता आड़ै। यो हरियाणा सै बेटा। जो हरियाणे आळ्यां नू चंगा लगदा, वो प्या दियो जी। मेरा मतलब, मैं बिना लाचियां तो भी पी लूंगा जे प्याओगे तुसीं प्यार नाल। ए वा भी कोनी। चल, गुड नाइट। आ वेखो जी, मिन्नत आली गल है। मैनू सच्ची नींद नहीं आउंदी दुध तो बिना, भावें दो घुट्ट प्या दो जी, प्लीज। रोवे ना, आऊं लेके। ओए मंगू, ओए। आई नहीं ओ दुध लैके? ओ पै जा भरावा, आउणा तेरे लिए दुध लैके। ओए आऊगी, लाचियां लुचियां भालदी होणी। अच्छा, मैं छत्त ते चल्या, कह दईं मगर ही आ जे, याद ना। ल्यो जी, मैं दूध का गिलास लेकै पूरी हवेली में हांडण लाग री सूं, अर तैं उरै छत पै मच्छरां नै खूनदान करण लाग रह्या सै। मैं तैनू दस्या सी ना, मैनू दुध तो बिना नींद नहीं आउंदी। ते जे नींद ना आवे, फिर मैं छत ते आ जाना ना तारे गिणन। तारे तो नीचे से भी दिखे। छत पे कुण सा चंद्रयान उड़ै जो तारयां के बीच पहुंच के गिणती करेगा? नीचे छोरयां नै बतला के आया ना कि मैं आऊं तो ऊपर भेज देवें। लाडले, वहम में ना रहिए, नहीं तो मेरा बाबू तन्नै धरती पे ना रहण देगा, ऊपर भेज देवेगा, फिर तारा बण के तारे गिणता रहिए। वैसे तू है कौन, पहलवानां का मालस ही है या कुक? मैं कुक नहीं हैगा, मैं कोच हाँ। कोच? साची रे? मेरे शरीर ते ना जाईं। I am an institute in myself, okay? ओ मैं पहलवानी करदा नहीं, कराउणा, समझ आ गई? लागे तो ना सरदार जी। कोई नहीं, लग जूगा सवेरे पता, जदों हरियाणे आळे चित्त करते। हरियाणा आळे भी मिट्टी खाते कोई ना हांडे, दूध दही खा के पल रहे सांड सै। बचिए, कदे पंजाब आळे मुंह लटकाते जावें आड़े तै। देखो कुड़ी हरियाणे वल दी ते होर वी सुपरहिट फिल्मां ते वेब सीरीज सिर्फ चौपाल ऐप ते।